त जय जोहार संगवारी हो भाई, छत्तीसगढ़ के सोशल मीडिया के दो सितारा हिमांशु यादव और रितिका यादव। संगवारी, हिमांशु यादव और रितिका यादव के जोड़ी से एक नंबर 1 एल्बम सॉन्ग आथे, सीजी एल्बम सॉन्ग, जेकर नाम है आनी बानी। तो संगवारी, ए आनी बानी सॉन्ग आप मन ल देखे मिलही 15 फरवरी सुबह 8 बजे हिमांशु यादव यूट्यूब चैनल म। त संगवारी, हिमांशु यादव और रितिका यादव जब भी कोई नया सॉन्ग लेके आथे, तेह तहलका ही रथे भाई, और एमन के एल्बम सॉन्ग छत्तीसगढ़ म बहुत से सुपर डुपर हिट होथे। हिमांशु यादव और रितिका यादव के जोड़ी ल भाई छत्तीसगढ़ म भारी पसंद करे जाथे। चला देखथन एमन के ट्रेलर वीडियो ला। त संगवारी, ए छत्तीसगढ़ी सॉन्ग आनी बानी हिमांशु यादव और रितिका यादव के जोड़ी के नवा सॉन्ग के आप मन कतेक इंतजार करत हव, तेला कमेंट सेक्शन म जरूर बताहा। अउ भाई, अउ संगवारी, उम्मीद करत हंव वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। त ऐसे नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी आप मन बर नया वीडियो लेके आऊँ त सबले पहले आप ला देखे के मौका मिले।